बांधे के बकरिया। देखिए यहाँ के कहानी है कि हमार पतोहो बड़ी पतोहिए रहो शिकायत कर दिया। देखी कौना भाव में कि बुढ़ावा भैंस ना चरावे आ बुढ़िया लइका ना खेलावे। बुढ़ावा भैंस ना चरावे बोलबा कुछ माइक ठीक नहीं है कि बुढ़ावा बुढ़िया बुढ़ावा के मान। अच्छा ये पहले बताई सब है कि जब मंच पर के आगे मिठाई खा के गई रहे कि इतना माछी लागल तिलकहरू लोग के बैठावल गई रहे का। हाँ काहे कि हमनियो घरे होला जब तिलक जाला तो मिठाइया में से एगो दूगो लड्डू हमनी के चोरा के खा ले मिला तो हमरा लागत कि खाए पिए में लेट भइल तो तिलकहरू लोग जब बैठ के खइले वही से इतना माछी भी पता। आई भैया बुढ़ावा भैंस ना चरावे आ बुढ़िया लइका ना खेलावे। बुढ़ावा भैंस ना चरावे आ बुढ़िया लइका ना खेलावे। आ बुढ़ावा बुढ़िया के मान सहकवले बा। बुढ़िया बुढ़ावा बुढ़िया के मान सहकवले बा। तातल जिलेबी खियावले बा। बुढ़ावा बुढ़िया के मान सहकवले बा। तातल जिलेबी खियावले बा। बुढ़ावा भैंस ना चरावे बुढ़िया लइका ना खेलावे। बुढ़ावा भैंस ना चरावे बुढ़िया लइका ना खेलावे। बुढ़िया एक मिनट भैया धीरे। बाबू तुम्हारे पीछे जो चाची बैठी उनको थोड़ा सा जगह दिया जाए। चाची ध्यान से सुनी कि सासू हो बड़ा दुख देले बाड़ू जवानी में। वाह कि सासू हो बड़ा दुख देले बाड़ू जवानी में। बदला ले हम बुढ़ारी में सासू हो बड़ा दुख देले बाड़ू जवानी में। बदला ले हम बुढ़ारी में। बहुत सुंदर यही लाई बाबा